नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद्भागवत षष्ठ स्कंध तृतीय अध्याय। शुकचरणे देई कर बोले परीक्ष नृपवर। परीक्षित उवाच आपणा दूत वाक्य शुणी किबा बोइले दंड पाणी। जम राजार आज्ञाहत जेणु होइला विपरीत। विष्णुदूतरे जमदूत जेणु होइले पराजित। जाहार बस सर्वजने एत विचित्र मोर मने। जमदंडर भग्न काहीं पूर्वे शुणिला केही नाही। एबे मु शुणिली अद्भुत भूमुनि कहिबा तदंत। तुम्भर तहु अन्य केहू संशय छेदीब मो तहु। शुक उवाच विष्णुदूतरे जमदूत जेणु होइले पराजित। जमर छामुरे मिलिले सकल बारता कहिले। जमदूत उवाच संसारे जंतु छंती जेते एहांक शास्ति अबा केते। त्रिविध कर्म जे करंती कातहु से फल भुंजंती। जेबे ए अखिल लोकर दंडर करता पार। काहार मृत्यु अबा काहीं अमृत अछि अबा नाही। कर्मर बस होई जंतु शास्ति लभंती कर्म हेतु। तेणु ए शास्ता एक जन जेन्हे दुष्ट शास्तार जन। एणु अशेष जंतुंकर तुम्भे जे शास्ता दंडधर। ईश्वर मानंक ईश्वर शुभ अशुभर ठाकुर। तुम्भर दंड एबे नाही पापिष्ट जनंकर तही। अद्भुत सिद्ध चारि जन तुम्भंकु कले अवज्ञान। तुम्भ आदेश घेनी सिरे आंभे आणुथिलु पापीरे। जातना गृह कु आणन्ते मोचन करिले तुरिते। पाशकु छेदिले प्रत्यक्षे से सिद्ध गले अंतरिक्षे। आणन्ते से पापी ब्राह्मण आसी मिलिले सिद्धगण। ताहार पुत्र नारायण डाकिला ता नाम धरिण। आंभर रूप कुडरिला तेणु ता बालके डाकिला। बोइले सर्व पाप गला जेणु ए नाम उच्चारिला। ताहाकु भय मान पाई छाड़ी जे देलु दंड साई। शुणिबा क्षम हेउ जेबे ए कथा कह प्रभु तेबे। जे क्षणे से पापी दुर्जन उच्चार कला नारायण। तक्षणे आसी से मिलिले भयनकर हो बोइले। शुक उवाच दूतंक वाक्य शुणी जम आनंदे हरष बदन। श्रीकृष्ण अभय चरण तक्षणे करी सुमरण। अत्यंत प्रीत होई मने बोलंती शुण भृत्यगणे। जम उवाच मुतहु अन्य श्रेष्ठ पुण जगत जाहार अभियान। कार्पासु जेन्हे वस्त्र होई विश्वते मंत तार तही। जाहांक अंशरु जगत जन्म पालन पुणी हत। जाहार नाम तत्वगुण बंधन करे प्राणी मन। रज्जुरे जेन्हे गोरु थाई केणिकी न पारई जाई।
ନିୟମ ଡୋରେ ତାହାଙ୍କର ବନ୍ଧା ହୋଇଛି ଚରାଚର। ନାନା କର୍ମରେ ବନ୍ଧା ହୋଇ ଜଗତ ଯାହାକୁ ସେବଇ। ମୁହିଁ ମହେନ୍ଦ୍ର ନୈଋତି ବରୁଣ ଆଦି ଦିଗପତି। ସୋମ ଅନଳ ମହେଶ୍ୱର ପରମ ବ୍ରହ୍ମ ଦିବାକର। ବିଶ୍ୱଦେବା ଯେ ବସୁ ଯେତେ ରୁଦ୍ର ମରୁଦ୍ଗଣ ସହିତେ। ସିଦ୍ଧ କିନର ସାଧ୍ୟ କରି ସଂସାରେ ଯେତେ ଅଧିକାରୀ। ସଂସାର କର୍ତ୍ତା ଆଉ ଯେତେ ଭୃଗୁ ଆଦି ଋଷି ସହିତେ। ଏ ଆଦି ଯେତେ କହିଲୁ ତାହାର ମାୟା ନ ଜାଣିଲୁ। କେବା ଜାଣିବ ତା ମହିମା ପ୍ରଭୁର ନାମ ଗୁଣ ସୀମା। ଇନ୍ଦ୍ରି ହୃଦୟ ବାକ୍ୟ ମନେ ଯାହାକୁ ନ ଜାଣନ୍ତି ଜନେ। ସର୍ବ ଶରୀରେ ଆତ୍ମା ରୂପ ଯେ ଇନ୍ଦ୍ରିୟଙ୍କର ଅଧିପ। ସେ ପ୍ରଭୁ ଆତ୍ମା ତନ୍ତ୍ରେ ଥାଇ ସଂସାର ଚେଷ୍ଟା ସେ କରଇ। ତାହାର ଦୂତ ଗଣେ କରି ତାହାର ରୂପ ଗୁଣ ଧରି। ସଂସାରେ ନିର୍ଭୟ ବିହରେ ହେଳେ ଅଶେଷ ପ୍ରାଣୀ ତାରେ। ଦେବେ ପୂଜିତ ତେଜ ଯୁକ୍ତ ଅତି ଅଦ୍ଭୁତ ବିଷ୍ଣୁ ଦୂତ। ଭକ୍ତିମନ୍ତ ପ୍ରାଣୀମାନଙ୍କୁ ଶତ୍ରୁ ସକାଶରୁ ତାହାଙ୍କୁ। ଆମ୍ଭ ଭୟରୁ ସେ ରଖନ୍ତି ସର୍ବତ୍ର ସ୍ଥାନେ ବିରାଜନ୍ତି। ବିଷ୍ଣୁ ବିଷये ଯେଉଁ ଧର୍ମ ଅଜ୍ଞାତ ଦେବ ଋଷିଗଣ। ସିଦ୍ଧ ଅସୁର ଯେ ଚାରଣ ମନୁଷ୍ୟ ବିଦ୍ୟାଧର ମାନ। ଏ ସର୍ବେ ଜାଣିବେ କେମନ୍ତ ଯାହାର ମହିମା ଅନନ୍ତ। ସ୍ୱୟମ୍ଭୁ ନାରଦ କୁମାର ଶିବ କପିଳ ମନୁବର। ପ୍ରହ୍ଲାଦ ଭୀଷ୍ମ ଜନକ ମୁହିଁ ଦ୍ୱାଦଶ ବଳି ଶୁକ। ହେ ଦୂତେ ଶୁଣ ମୋର ବାଣୀ ବିଷ୍ଣୁ ଭକତି ଏତେ ଜାଣି। ଗୁପତ ବିଶୁଦ୍ଧ ଦୁର୍ବୋଧ୍ୟ ଯେ ଧର୍ମ ଜାଣି ମୃତ୍ୟୁ ଛେଦ। କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଯାର ମନ ସଂସାରେ ଶ୍ରେଷ୍ଠ ସେହୁ ଜନ। ନାମ ଉଚ୍ଚାରନ୍ତି ଯେ ବାରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଭକ୍ତ ବୋଲି ତାରେ। ଭାଗବତ ଯେ ବିଷ୍ଣୁ ବାଣୀ ପରମ ଧର୍ମ ପରିମାଣୀ। ହେ ଦୂତେ ଗୋବିନ୍ଦର ନାମ ମହିମା ଦେଖ ଉଚ୍ଚାରିଣ। ଅଜାମିଳ ହିଁ ଯେ ନାମରୁ ମୁକ୍ତ ହେଲା ମୃତ୍ୟୁ ପାଶରୁ। ଏତ ଅକର୍ମ କରୁଥାଇ କୃଷ୍ଣ ତା ଗତି ନ ଜାଣଇ। ହରି ହରି ବୋଲ। ତେଣୁ ପେଶିଲି ଦୂତ ତାରେ ଏବେ ପଶିଲା ଶ୍ରୀପୟରେ। ତୁମ୍ଭଙ୍କୁ ଦେଖି ଭୟ କଲା ନାରାୟଣ ବୋଲି ବୋଇଲା। ତକ୍ଷଣେ ସର୍ବ ପାପ ଗଲା ମୋ ପାଶୁ ମୁକ୍ତ ହୋଇଲା। ଯଜ୍ଞାଦି କରି ମୂଢ଼ମତି ନାନା କର୍ମରେ ପ୍ରବର୍ତ୍ତନ୍ତି। ନାମ ମହିମା ନ ଜାଣନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ମାୟାରେ ମୋହି ହନ୍ତି। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ନାମ ସଂକୀର୍ତ୍ତନ ପ୍ରାଣୀଙ୍କ ପାପ ବିମୋଚନ। ଏମନ୍ତେ ଯେ ପ୍ରାଣୀ ପଣ୍ଡିତ କୃଷ୍ଣ ସୁମରେ ଅବିରତ। ହରି ହରି ବୋଲ। ତାହାଙ୍କୁ ମୋର ଦଣ୍ଡ ନାହିଁ ପାତକ ଯେତେ ତାଙ୍କ ଥାଇ। ସକଳ ପାପ ହୋଏ ଭଙ୍ଗ ଯେଣୁ ଈଶ୍ୱର ପରସଙ୍ଗ। ସମଦରସି ସାଧୁ ଜନ ଯେମାନେ ବିଷ୍ଣୁ ପରାୟଣ। ଦେବତା ସିଦ୍ଧ ତାହାଙ୍କର ଯଶ କରନ୍ତି ସୁବିସ୍ତାର। ପରମ ଈଶ୍ୱର ଗଦାରେ ରକ୍ଷିତ ହୁଅନ୍ତି ସେ ନରେ। ତାହାଙ୍କ ଦଣ୍ଡରେ ମୋହର
केबे हे नाही अधिकार मुकुंद पादरविंद नित्य श्रवई मकरंद तही विमुख जेउ जन ताहांकु करीण बंधन आनी ताहांकु मो अग्रते जातना देव अविरते निर्लोभ जे परमहंस ताहांकु न करी जिंघास गृह बंधने मन देई नित्य असाधु संगे थाई जिह्वारे न बोलई नाम न चिंते हरिपाद पद्म कृष्णर पादे चित्त देई केबे हे स्तुति न करई विष्णुर कर्म रे वर्जित निरते कुसंगे आश्रित एमंत भावे जेते प्राणी जातना दिय तांकु आनी एमंत दूत आगे कही जमक हंती कृष्ण ध्याई मोर दूतंक अपराध क्षमा करिब पद्मपाद श्रीहरि पुरुष पुराण क्षमा करंतु नारायण पंडिते जार पद्मपादे सेवंती नित्ये अप्रमादे ताहांकु मोर नमस्कार ए अपराध क्षमा कर सुकौवाच एणुटी हरि संकीर्तन जगत मंगल कारण महत लोक मानंकर एकांत भक्ति नृपवर ईश्वर उद्दाम चरित शुणी गावंती अविरत श्रीकृष्ण पाद पंकजरे जे नित्य मधुपान करे जे प्राणी माया बंध मोहे न पड़े जातना समूहे जे जन लोभ मोहे पड़ी रजत मरे थाई जड़ी ताहार पुन पुन होई रजतामसा उपजई एमंत जम वाक्य शुणी विष्णु महिमा परिमाणी जम किंकर भय चित बोलंती एकी विपरीत गोविंद आश्रे जेते जन ताहांकु भय कले मन से दिन ठारू हे राजन देखिले भय होंती छन्न मलय गिरी तटे बसी कृष्ण महिमा परशंसी कहिले कुंभ जन्म मुनि गुप्त इतिहास वाणी सुजने शुणी चित्ते धर श्रीकृष्ण नाम आश्रय कर दास जगन्नाथ बोलई कृष्ण महिमा जम कही भावे दास जगन्नाथ बोलई कृष्ण महिमा जम कही हरि हरि बोल इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां षष्ठस्कन्धे जमपुरुष संवादे नाम तृतीय अध्यायः।